जगद्गुरु सेवाभाया, अज्ञानीन ज्ञान वताव जेतालाल महाराज, सळनेम सोनो वताव, समकी याडी, समाजेन अंधारेमेती वजाळेम लाव देवतुल्य वसंतराव नाईक संत रामराया। धामण गामेरो महान तपस्वी माऊली मुंगसाजी भगवान, जन्म देवार माता पिता, आत बेठे हुए गामेर नायक कारभारी सभी न सभी डायसणे पोलीस पटला सरपंच व समस्त गावकरी मंडळी। माय बाप हो, आबे ताणू सुंदर असे विषय समाजे मुंड्यांग मांडे। वा। अन आपण आचित्रेती श्रवण किदे माय बाप। तमार काही ज्यादा वेळ लेवाळो छेनी, का की वेळ पुष्कळ वेगी आणि तुटी फुटी सेवा करतानी जावाळ छा, करतानी चालू भजने सुरुवात। परमपिता परमात्मा आजो रे सेवालाल, धावा तारी कराचा रे, कर देस बेडा पार, जुरी राजारो नाव लोटो, अपाट शगती तार, पारी छोरीरो बचायो वेतडू, अघात महिमा तार, दीन दाता गोर रे, विनवणी करता, कृपा तारी रे देस रे, गोरूरो भळो सरदार। बोल जगदंबे मातोसरी की, बोल जगद्गुरु सेवालाल भगवान की, बोल माऊली मुंगसाजी भगवान की, बोल गुरुवर प्रेमगिरी महाराज की, बोलो रे भाई सब संतन की। एकच भाया आसो जन्मो, ये भिया, एकच भाया आसो जन्मो, गोर समाजेर माई। गोर समाजेर माई। मारी भायारो, सेवा भायारो, राम रायारो नंगारा वाजरो। गोरा घरेर माई, राम रायारो नंगारा वाजरो। गोरा घरेर माई। एकच भाया आसो जन्मो, गुप्ती बिलारी रे माई। गुप्ती बिलारी रे माई। मारी भायारो, सेवा भायारो, राम रायारो नंगारा वाजरो। गोरा घरेर माई, सेवा भायारो नंगारा वाजरो। गोरा घरेर माई। ए याडी धर्मणी भीमा नायकेरो आसो जन्मो हीरा। आसो जन्मो हीरा, आसो जन्मो हीरा। ए याडी सगुणन भोग लगायो धूळ मटीरो सीरा। ओ धूळ मटीरो सीरा, आ धूळ मटीरो सीरा। ए याडी धर्मणी भीमा नायकेरो आसो जन्मो हीरा। आसो जन्मो हीरा, आसो जन्मो हीरा। ए याडी सगुणन भोग लगायो धूळ मटीरो सीरा। ओ धूळ मटीरो सीरा, आ धूळ मटीरो सीरा। ए आसो ना हम करगो भाया चारी कोनारे माई। चारी कोनारे माई। मारी भायारो, सेवा भायारो, राम रायारो नंगारा वाजरो, गोरा घरेर माई, सेवा भायारो नंगारा वाजरो, गोरा घरेर माई। ए एकच भाया आसो जन्मो गुप्ती बिलारी रे माई। ए गुप्ती बिलारी रे माई। मारी भायारो, सेवा भायारो, राम रायारो नंगारा वाजरो, गोरा घरेर माई, सेवा भायारो नंगारा वाजरो, गोरा घरेर माई। बाची आती तू तो भाया रमली दो वेर। रमली दो वेर, रमली दो वेर। ए धुळी अंगार लाख ताळी पचाना खोजेर। आ, पचाना खोजेर, ओ, पचाना खोजेर। ए बाची आती तू तो भाया रमली दो वेर। रमली दो वेर, रमली दो वेर। ए धुळीरो अंगार लाख ताळी पचाना खोजेर। पचाना खोजेर, आ। 5 तारीख 10वो महिना 2024। 2024, 2024। हे संजय भाऊ लख नाको गोरूरो इतिहास। गोरूरो इतिहास, ओ गोरूरो इतिहास। हे 5 तारीख 10वो महिना 2024। 2024, 2024। हे संजय भाऊ लख नाको गोरूरो इतिहास। गोरूरो इतिहास, हा, हा, गोरूरो इतिहास। हे आचो नेता पुन्हा मळेनी गोर समाजेर माई। गोर समाजेर माई। मारे भायारो, सेवा भायारो, रामरायारो नगारा वाजरो, पोरागडेर माई, सेवा भायारो नगारा वाजरो, पोरागडेर माई। 5 तारीख 10वो महिना 2024। 2024, 2024। हे पोरागडेन लख नाको गोरूरो इतिहास। गोरूरो इतिहास, हा, हा, गोरूरो इतिहास। हे आचो नेता पुन्हा मळेनी गोर समाजेर माई। गोर समाजेर माई। मारे भायारो, सेवा भायारो, रामरायारो नगारा वाजरो, पोरागडेर माई, सेवा भायारो नगारा वाजरो, पोरागडेर माई। हो, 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 हो। अरे अमित, का केर छ? वा। आज बी समुद्र राठोड कोनी। जरूर। मारो नायकडा मरो कोनी रे, आज बी जीवतो छ। हा। कोनी? वा, वा। समाज सुतो कोनी, आज बी जागतो छ। हा। करतानी आज पोरागडेम काशी वेगी माय बाप। वेगी, वेगी। आतरी काई ताकड ये गोरमाटीम छ। छ, छ, छ। काय केर छ? हावनी। अरे, आतेती नेता वेतानी पुष्कळ चलगे अमित। चलगे, चलगे। पण जेन, हाव, जेन वसंतराव नाईकरो अवतार। वा, वा, वा। जेन संजय भाऊ राठोड कछ। हावनी। आज जरूर। आज तिन्ही कोना पॅक वेतानी। वा, वा, वा। आज नेर पॅक, हा, एवढी दारव्हा पॅक, शेवटी एवढी दिग्रस पॅक। जरूर। पण शेवटी हाव। संजय भाऊ राठोड एकमेव असो शान बान गोरूरो। जरूर। जेन विजय किदो। वा, वा, वा। ओसोच हमेन केनेती प्रेम करेवाळो हमरो नानके भाई राजू राठोड, राजूर। हा। चालू भजनेम 21 रुपया बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा। करतानी केर छ माय बाप। जरूर। की असो नेता पुन्हा मळेवाळो छेनी। छेनी रे बडा। कोनी? वा, वा, वा। जते ताणू समाजेर जूट वेनी। हा, वोते ताणू। वोते ताणू तमार। वा। कुणसी चाल पक्की वेवाळ छेनी माय बाप। छेनी, छेनी। करतानी समाजेम जुटी एकजूट वेणू गरजेर छ। छ, छ, छ। अरे आज हावनी। देखनी हमार बापूर 25वी जयंती। पुण्यतिथी। हा। पुण्यतिथी 25वी। 25वी। वा, वा, वा। अरे, हा, तो वोन बेटा कछ। जरूर, जरूर। कुळी पुत्र कन्या होती का सात्विक। हा बरे। तयाचा हरिख वाटे देवा। वा, वा, वा। माय बाप, ही जन्म पुन्हा मळ जायेर गॅरंटी छेनी रे। छेनी, छेनी। करतानी भजन को। हा बे। जन पुन्हा मळो रे मनक्या। मुरली महाराज रेवाळ भिवापूर या मारे माऊली समुती 21 रुपया बहुमान मळो। ओने साथोसाथ ज्या हमेन चारी कोना फरावळ, चार प्रांतेम फरावळ हमारो गुरुमाऊली हरिभक्त प्रेमगिरी महाराज एने समुती 101 रुपया बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करता हे झालं मळो रे मनक्या। सेती मीठो बोलला। नाम जगेमा करला। वा। तोन कीर्ती करेर वाचा। सेती मीठो बोलला। करतानी भजन। समाजेन कोई माय। वा, वा, वा। कोनी? हवे। हे जलमा तो ना मळो रे मालक्या। हे लक्ष 84 यवनी परान नहाट मळो जलमा तोन। हे नहले मोटेरो कर सन्मान। आपो आप मळा समान। तोन लारा उरेर वाता। ये देती मीठो। हे जलमा तोन मळो रे मनक्या। अरे जोडी। हो, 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 हो। परुबाई चव्हाण, रेवा फुलुंब्री, हेने बाई समुती 21 रुपया बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। ओने साथोसाथ हमारो हमेन कनेती प्रेम करेवाळो जगदीश महाराज आळंदीकर, सध्या मुक्काम ब्रह्मनाथ, ये हमारे गुरुमौली समुती 51 रुपया बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। चल विषय सुरुवात। वाह। करतानी माय बाप। जरूर। ई जन्म पुन्हा मळेवाळो छेनी। हा बरं। कोनी? वा, वा, वा। अरे चली जा वेळ मांगेती कोनी मळ रे। वा, वा, वा। पछ शेवटी लारती करियो तळमळ। तळमळ। अरे, जरूर। ई जीवन असो अनमोल छ माय बाप। कसो? आज ई सोनेती पिळो जीवन छ। छ, छ। अरे पुटेलार लोक तोन आचो के छाय, तारो नाम ले छाय। वा, वा, वा। नानक्या पणेती जगेम रे छाय। जगेम रे छाय। अरे कतीतरी तारो कीर्तीरो ठेवा मेलन जाय छाय। हा, बा। अन तू चलो जाई जना। जरूर। तारे सारू चार लोक तरी रोय छाय रे। रोय छाय। ही किंमत कळ जाय छाय। वा, वा, वा। कोनी? हा, बनी। जेन किंमत कळी गी मा बाप, आओ। ओर जीवनेर उद्धार वेगो। वेगो रे बडा। अन जेन कळीच कोनी। वा, वा, वा। ओर नायनाट लागेन वेळ कोनी लागो रे। हा, बरं। करतानी भजन को। जरूर। हे जलमा तोन मळो रे मलका। हे बंगला मळो छ तोन बागेती। हे नव गहला लाड कुडेती। हे भिया। हे बंगला मळो छ तोन बागेती। हे नव गहला लाड कुडेती। हे वेळ मळेनी कुणा मांगेती। हे दुहुरा वेह जाय तारे कनेती। आहे जीवनम सेवा करला। ए जोडी, हे जलमा तोन मळो रे मलक्या। हो, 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 हो। खरोखर ई जीवन माय बाप। वा। पुन्हा मळ जायेर गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। अरे ई बंगला भाडेती मळो छ। जरूर। कोनी? हा बनी। ये पै केरी तरी नाम छ। छ, छ, छ। अरे, जसे गाडीशी छोटीशी जर गाडी लाना की आपण शोरूम येती। हा बनी। अन वर जर फायनान्स जर फेडे माय बाप। वा, वा, वा। तो गाडी खिचन झल्ले जाव छ रे। झल्ले जाव छ रे। वशी गाडी छ। छ, छ, छ। अरे, येन वगाणो बराबर गरजेर छ। हा, बरं। कोनी? क्या लेके आया था जगत में, क्या लेके जाएगा? जरूर। अरे, मुट्ठी बांध के आया था मुसाफिर। हाथ पसारे जाएगा। एक दन जाणू छ रे। वा, वा, वा। पण कशेक जायेर छ? हा बनी। तमार हातेम छ। छ, छ, छ। हे मार मार कीदो जगेम सारी। हे भिया। हा भाई। हे मार मार कीदो जगेम सारी। हा भाई। ए धन संपत्ती छेनी तारी, ए आतरुणो छेनी केरी, ए चुकाला 84 फेरी, केरो गुरु प्रेमदास। ए जनम तोन मळो रे मनक्या। ए जोडी। हो, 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 हो। पछी 84 फेरी जन जतरो चुकावाळ छेनी माय बाप। हा बे। ओते तोन मोक्ष धाम मळेवाळ छेनी। जरूर रे। कोनी? वा, वा, वा। पछ मोक्ष धाम बतावाळ कोण छ? कोण छ? अरे असे गुरु माऊली छ माय बाप। छ, छ, छ। जेराज। आओ। आज वो नामेती आपण चार प्रांतम फररेचा। हा बरं। कोनी? जरूर। वो आज गुरु माऊली, हमारो गुरु माऊली आज प्रेमगिरी महाराज। वा। अरे वा नामापूर। हवनी। अरे आज वा, वा, वा। एक बाल बच्चा नाई प्रेम दच। अरे जनावना साथ दच। वा। आज काही कमी छ माय बाप? हा, ओती शेवटी काही रेवाळो छेनी। हा, ओती तो 500 गरज मोटो दिवस तू। हे। हा, म्हणजे मोटो छेनी काही पच ओती। आज वो गुरु माऊलीर आशीर्वादेती माय बाप। वा। खरोखर आज आपण ये लट्टान धक्को छेनी रे। छेनी, छेनी। पछ ये जीवन वा, वा, वा। कसेक छ? अच्छा, अरे आता काही चालेवाळो छेनी रे केरी बी। हा, बरं। समयाची सादर व्हावे, देव ठेविले तसे राहावे। जरूर। भगवान जसो रकाडो छ माय बाप, वा, वा, वा। वसो रेणू छ। हा, बरं। करतानी भजन को। हो। आता चालेरी केरी मनेरो। ये भिया। आता चालेरी केरी मनेरो सजन रे। मातोसरी की। बोल गुरुवर प्रेमगिरी महाराज की। राजू महाराज। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर।